बहुत बढ़िया। प्यार करे के कोई उम्र नहीं होय। तो बुजुर्गों के साथ हमें कैसा व्यवहार करना चाहिए? पिक्चर तो अच्छा है। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। और संगवारी हो, अभीच मैं एक ठो बहुत सुघर फिल्म देख के निकले हंव, यादव जी के मधु जी। एती बनी है संगवारी हो, पोस्टर ये देख सकत, उस साइड है। बीच में संगवारी हो, फिल्म के पोस्टर है यादव जी के मधु जी। फिल्म 28 फरवरी से सब्बो छत्तीसगढ़ के लगभग सब्बो सिनेमा घर में लग चुके हैं। अगर कहीं आप मन अभी तक नहीं देखे हो तो जाके देखो। और संगवारी हो, फिल्म में मोला का अच्छा लगिस हे, मैं आप मन ला बताना चाहत हूँ। फिल्म हंसी मजाक से भरपूर है, फुल कॉमेडी है। और भाई साहब, प्यार करे के कोई उम्र नहीं होय। फिल्म बहुत प्यारा है। अगर कहीं आप मन अभी तक नहीं देखा तो जल्दी से देखा। और भी लोगन मन से जानबो कि फिल्म उमन ला कैसे लगिस, तो आप मन हमारे साथ वीडियो में बने रहो। कैसे दादा, कैसे लगिस फिल्म, बता ना थोड़ा। बहुत बढ़िया। बढ़िया का लगिस, बताओ दादा, कैसे है? अच्छा लगा। कैसे अपन दिन याद आ गए? हाँ, पुराना टाइप का है, परवेश रावल का डुप्लीकेट। अच्छा जी, और बाकी एक्टिंग वैक्टिंग कैसे लगिस? सब बढ़िया है। तो चलो जानथन भैया मन से, कैसे जी, बताओ आप मन ला कैसे लगिस फिल्म? ठीक ठाक है पिक्चर। ठीक ठाक है बोले तो का का ठीक ठाक लगिस हे? कॉमेडी बस सही है। 5 स्टार में कितना स्टार है? 3। तो संगवारी हो, फिल्म देख के निकला। बताओ भैया, फिल्म में का कुछ अच्छा लगी, थोड़ा सा बताओ। बताओ दादा, कैसे लगिस फिल्म आप मन? नहीं, पिक्चर तो अच्छा है, बुजुर्गों के लिए भी, नौजवानों के भी लिए। जी। पर इसका दूसरा पार्ट भी बनना अच्छी बात है। जी, फिल्म में का कुछ संदेश मिलिस हे, थोड़ा बहुत बताओ। भाई देखो, मन तो ऐसे है कि बुजुर्ग के भी सब मन लगते जिए के, घूमना फिरना। हाँ, बोले तो खुल के नहीं बोलत हे भैया, बता। रंगीलापन दिल में जो आते हैं, जी। बहुत बेहतरीन, एक नंबर। अच्छा, प्यार करे कोई उम्र नहीं होय के दे? नहीं, नहीं, कोई उम्र नहीं। पारिवारिक फिल्म है बड़ी। पारिवारिक एक नंबर है। जी। पर एक दूसरा पार्ट बनना और भी अच्छा है, जरूरी है। अच्छा, पार्ट 2 आने वाला है क्या? नहीं, आने वाला नहीं, ये नहीं पता, पर बनना चाहिए। अच्छा। बनना चाहिए। जी, कहाँ से आ रहे हो फिल्म देखने? हाँ, तो यही करा है। जी, अच्छा। जी, और भैया मन से जानना चाहते हैं, बताओ भैया, आप मन कैसे लगिस फिल्म, बताओ। का बढ़िया लगिस हे? पिक्चर है ना, हटकर बना पिक्चर। जी। जितने भी छत्तीसगढ़ पिक्चर बना हुआ है, उससे एकदम हटकर बना। छत्तीसगढ़ी फिल्म देखता दादा आप मन? नहीं, नहीं, देखो ना, हिंदी भी देखो, छत्तीसगढ़ी भी देखो, लेकिन एकदम हट के बने। जी, और गाना वाना की बात किया जाए तो? नहीं, गाना जरूरी नहीं है, गाना तो पुराना मॉडल से है, नया से भी, लेकिन अभी हट जबरदस्त है। चना दार गाना आप मन सुने होगा फिल्म में? हाँ, वो पहले बहुत सुने ना। हाँ, अब अभी ये फिल्म में सुनत कैसे लगिस? एक नंबर, जो डीजे के साथ में तो आप मन बोला ना भैया। अच्छा पिक्चर है, मैं एक्टरों से मिला था यहाँ पर। जी। और फोटो भी खिंचवाया हूँ यहाँ। जी। उन लोग का एक्टिंग बहुत अच्छा है, कॉमेडियन पिक्चर है। जी। और एक कहा जाए तो समझदारी भरा पिक्चर है, लोगों को सीखने के लिए मिलता है इससे। हाँ, सीख भी मिलता है ना? जी। बहुत बेस्ट पिक्चर बनाया है। जी, तो का कुछ सीखे ल मिलत हे, बताओ भैया। तो क्या कि उसके बुजुर्गों के साथ हमें कैसा व्यवहार करना चाहिए, जी। उनकी भावनाओं को हमें समझना चाहिए। जी। है ना, उनके अंदर भी फीलिंग है। हाँ। और परिवार के साथ उसको कैसे रखना चाहिए, बुजुर्ग हो के तो उसको समझना भी तो हम लोग का फर्ज बनता है। जी। है ना, हम अपने को ही ना देखें। जी। है ना, जवान है तो जवानी की तरह हम जीते हैं। जी। लेकिन बुजुर्गों का फीलिंग नहीं समझ पाते। अच्छा। इसी चीज को इसमें दर्शाया गया है। जी, फिल्म के कलाकार मन कैसे लगे, मतलब ओकर एक्टिंग कैसे रही? अच्छा है। और गाना वाना की बात किया जाए तो? गाना भी तो बढ़िया, जो ओल्ड गाना है, पुराने पुराने गाना, जो फेमस गाना है, हाँ। उन लोग को, गानों को इसमें समाहित किया गया है, बहुत बेस्ट है। जी, किस प्रकार से रहिस हे फिल्म? किस प्रकार से रहिस हे? पारिवारिक रहिस हे, कैसा टाइप के रहिस हे? पारिवारिक देख सकते हैं। हाँ। सब बैठ के देख सकते हैं इसमें। जी, अपन बताओ भैया, कैसे? पिक्चर में ये बताया भाई कि उम्र, कुछ चीज करने का कोई उम्र नहीं होता। जी। अच्छा। वो नहीं होता, बस यही से एक शब्द बोलना चाहता हूँ, बाकी तो पिक्चर देखने के बाद समझदार आदमी समझेगा। जी, कौन से फिल्म देखे ला रहा? फिल्म का नाम है? हाँ? का फिल्म करके देखे? मधु जी। मधु जी, धुन यादव जी। मधु जी। अच्छा, कान है काखर जी? भाई, पूरी पिक्चर में बस इन्हीं लोग का रोल है, अच्छा है, जी। और लड़के का रोल अच्छा है। जी। अच्छा, पार्ट 2 है, ऐसे सुने मिला थे, का बात है? अच्छा है। ऐसे प्रेरणा मिलता है। का वजह से पार्ट 2 आ सका? पिक्चर अभी देखो, पार्ट 2 की तो मिला तो दिया है दोनों को, मधु जी को तो मिला दिया, मगर आगे कहानी बना सकता है कुछ भी। जी। अच्छा, और कहाँ से आ रहे हो फिल्म देखे ला? हाँ, लोकल ही है। एक आध तो फिल्म के डायलॉग वायलॉग सुना दे भैया। हाँ। चुकेगा नहीं। हाँ, ये फिल्म के, ये फिल्म के। बस उसी को देगा टक्कर। हाँ, चलो ठीक, धन्यवाद। अपना छत्तीसगढ़ का पिक्चर है ना, बेस्ट पिक्चर है। अच्छा, अब का जनता मन ला का बोलना चाहत हस, ये फिल्म ला देखे ला आना चाहिए कि नहीं है? मैं बोलना चाहता हूँ भाई, देखो, पोस्टर देख के मत आओ और यादव जी को देख के मत आओ। पिक्चर एक बार जो देख लिया, अब पब्लिसिटी होगा भाई, भीड़ हो गई। हाँ जी। जो देख के यहाँ से जो निकल रहे हैं, वो तो दूसरे को बताएंगे, वो तीसरे को बताएगा, ऐसा करके पब्लिक आएगी। जी। बोरिंग थोड़ी लगे फिल्म? एक नंबर पिक्चर। मजा आ गया। चलो ठीक है।